त संगवारी हो, आप मन ला तो पता होही कि हमन भोरमदेव आए रहे। भोरमदेव आए के बाद हमन हर एक मोमेंट के मजा लेवत रहे हन। साथ ही साथ हमन अलग-अलग जगह में भी जात रहे हन, जेमा कि कुछ-कुछ लोकेशन में हमन पहली बार जात हन। अउ वो लोकेशन मन में जाए के बाद मजा ही अलग रहा है। त राम राम, जय जोहार संगवारी हो, स्वागत है मोर नया ब्लॉग के पार्ट 2 में। त ब्लॉग के स्टार्ट होथे हमर पिछला पार्ट के एंडिंग से। जिहां हमन आए रहिथन वाच टावर घूमे बर। फिर वाच टावर घूमे के बाद हमन निकल जाथन बंजारी मंदिर जाए बर। एंड रास्ता में हमन ला जंगली एरिया पड़थे, जेकर दोनों तरफ पहाड़ पड़थे, जेन देखे में बहुत ही सुंदर लगथे अउ वातावरण भी एकदम शांत रहिथे। थोड़ा देर के बाद हमन बंजारी मंदिर भी पहुंच जाथन, जेला देखे में कुछ ऐसे दिखथे। फिर माता रानी के दर्शन करे बर हमन अंदर आ जाथन। एंड दर्शन करे के बाद हमन निकल जाथन चिल्फी घाटी घूमे बर। अउ संगवारी हो, चिल्फी घाटी के मोड़ मन ला तो मैं का बताऊं, हमन ला हर एक पल में मोड़ देखे ला मिले, जेहा बहुत ही खतरनाक हवय। अउ आप मन कहूं एती बर घूमे बर आहू त बहुत सावधानी पूर्वक आहू। फिर हमन एक ठी अच्छा से जगह देख के रुक जाथन अउ रुके के बाद हमन वीडियो वगैरह रिकॉर्ड करथन अउ मोर दोस्त मन भी फोटो वगैरह ले ल धर लेथे। फिर आगे आए के बाद हमन ला छोटे-छोटे गांव भी देखे ला मिलथे, जेहा बहुत ही अच्छा दिखथे। अउ लगभग हमन मध्य प्रदेश के बहुत तीर में भी आ जा रहिथन। फिर हमन यहीं से वापसी हो जाथन अउ हमन आ जाथन सीधा सरोदा बांध की ओर। अउ ये डहर आथन त बारिश होए रहिथे अउ मौसम भी मस्त बने रहिथे। फिर थोड़ा देर के बाद हमन सरोदा बांध भी पहुंच जाथन अउ सरोदा बांध कुछ ऐसे देखे ला मिलथे। बाकी गर्मी के वजह से पानी बहुत ज्यादा कम हो गए हवय। अउ संगवारी हो, इखर मन के फुल ब्लॉग मोर यूट्यूब चैनल में देखे ला मिल जाही, जेला मैं बहुत ही जल्द अपलोड करने वाला हवं, जेला जाके जरूर देखू। तो वीडियो यही में होथे समाप्त, मिलथन अगला नया वीडियो में।